Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum students. Welcome to my YouTube channel. Students, basic part 1 जो लेक्चर जो है वो आए प्रेजेंट सिंपल टेंस में नेगेटिव सेंटेंसेस जो ठीक है। आई होप के पॉजिटिव सेंटेंस से सुठी प्रैक्टिस कई होंगी। अगर प्रैक्टिस न कई आहे तो पहिरीं प्रेजेंट सिंपल जी सेंटेंस के सुठी प्रैक्टिस कयो एंड देन नेगेटिव्स के स्टूडेंट्स। असां नेगेटिव सेंटेंसेस ठाहिण खां पहिरीं तव्हांखे ये गाल तक समझनी है। तो फर्स्ट पर्सन सिंगुलर यानी आई एंड वी ठीक है। के सेंटेंस जे आई एंड वी सां शुरू थे अड़ी तरह यू सिंगुलर या यू प्लूरल ठीक है। इन सां शुरू थे बिया बताया सिंगुलर थर्ड पर्सन देन ही शी इट ठीक है। ये पाण सब्जेक्ट में दिना हुआ प्रेजेंट सिंपल टेंस जे ॿियो पाण स्टार्ट कयो सेंटेंस दे सां ठीक है। सो फर्स्ट पर्सन सेकेंड एंड थर्ड पर्सन सिंगुलर एंड प्लूरल ठीक है। सो जेके पाण नेगेटिव सेंटेंस ठाहींदासीं त आई एंड वी त पाण यूज़ कंदासीं डू नॉट ठीक है। नेगेटिव सेंटेंस में यू सां गॾु बि पाण यूज़ कंदासीं डू नॉट एंड ही शी इट्स तव्हांखे ख़बर आहे ही शी इट्स सां वर्ब जो एस फॉर्म यूज़ थींदो आहे। सो डू जो एस फॉर्म छा आहे डज़ ठीक है। तो पाण यूज़ कंदासीं डज़ नॉट नेगेटिव में। अड़ी तरह दे सां गॾु बि डू नॉट ठीक है। तो ये शॉर्ट फॉर्म बिन जा पाण यूज़ करे सघूं था। शॉर्ट फॉर्म ही यूज़ कयो तो वधीक बहितर थींदो। डू नॉट जो शॉर्ट फॉर्म डोंट ठीक है। डू नॉट डोंट एंड डज़ नॉट doesn't do not don't ठीक है। हाँ बस यो याद रखियो आई वी सां गॾु पाण डोंट यू सां गॾु पाण डोंट ही शी इट सां गॾु doesn't एंड दे सां गॾु डोंट ठीक है। तो लेट्स हिकिड़ो एग्जाम्पल तव्हांखे ॿ टे एग्जाम्पल ॾियां थी। फॉर एग्जाम्पल में सेंटेंसिस पॉजिटिव सेंटेंस में पाण मीनिंग छा पई कढी त आउं कंदो आहियां या आउं कंदी आहियां ठीक है। अहिड़ा कम आउं खाईंदी आहियां या आउं पींदी आहियां या आउं वेंदी आहियां ठीक है या आउं ईंदी आहियां। त हाणे ही नेगेटिव सेंटेंस में पाण मीनिंग कंदा हुआसीं त कान कंदी आहियां ठीक है। सो यानी कि न करण वारा जुमला ठीक है। नाकारी जुमला जीअं त पॉजिटिव सम्झो त अफर्मेटिव जुमला थी विया यानी उनमें सभु पाण चयूं था त असां कंदा आहियूं। हिन नेगेटिव में असां कोन कंदा आहियूं ईअं थींदी मीनिंग। So I don't make ठीक है। I don't make यानी आउं कोन ठाहींदी आहियां। You don't write यानी तू कान लिखंदी आहीं। We don't go यानी असां कोन वेंदा आहियूं। अहिड़ी तरह ही डज़ंट ड्रिंक यानी हू कोन पीअंदो आहे। शी डज़ंट कुक ठीक है यानी हू कोन रधींदी आहे। अहिड़ी तरह ही शी इट एंड ही शी इट जगह कान्हे त आउं इट के क्रॉस आउट मतलब कान पई लिखां दे सां लिखां पई दे डोंट प्ले। लिस्ट मां को बि वर्ब यूज़ करे तव्हां इन्हनि खे पंहिंजे सेंटेंसिस में यूज़ कयो ठीक है। अगरि एक्स्ट्रा तव्हांखे ॿिया वर्ब्स ईंदा हुजनि त उन्हनि खे तव्हां पंहिंजो करे सघो था। सो आई डोंट मेक यानी आउं कोन ठाहींदी आहियां। तूं कोन लिखंदी आहीं। असीं कोन वेंदा आहियूं।
सेंटेंस जी मीनिंग खे ध्यानु ॾियो, ॾिसो कोन कंदी आहियां मतिलबु पहिरीं कन कंदी हुई हींअर कंदी आहियां पोइ बि कान कंदी रहंदसि, ठीकु आहे। मीनिंग खे फिराइजो न, जेका मीनिंग तव्हांखे एग्ज़ैक्ट ॿुधायां थी मीनिंग उहा ई सिधी खणी हलिजो। ऐं फ़िलहालु त टेंसिस त काफ़ी मीनिंग चेंज कनि था, पर पाण फ़िलहालु जेको आहे का बि मीनिंग चेंज कोन था कयूं, हिकिड़ी मीनिंग ते ई फोकस कयो। हीअ थी विया तव्हांजा प्रेज़ेंट सिंपल में नेगेटिव सेंटेंसिस, और फर्दर प्रैक्टिस कयूं था हिननि जी। स्टूडेंट्स check out these sentences of present simple tense. These सब sentence present simple जान। I book, we choose, you sleep, you run, he drinks, she waits, ठीक है। और ॾिसो प्रेजेंट सिंपल जो सेंटेंस आहे इनके पाण खे छा करिणो आहे, चेंज द फॉलोइंग इनटू नेगेटिव। सो इनके पाण खे नेगेटिव में चेंज करिणो आहे। प्रैक्टिस करण लाइ ही तरीक़ो बेस्ट आहे, ठीकु आहे। सो आई बुक यानी बुकिंग, ठीकु आहे। बुक घर जी थींदी आहे, ॿियनि शयुनि जी थींदी आहे, तव्हांजे नाम मोती मीनिंग बुकिंग लिखी आहे। सो आउं बुकिंग कंदी आहियां। सो जेकॾहिं पाण लिखूं नेगेटिव, आई डोंट बुक, ठीकु आहे। अटा टेंसेस जे पार्ट खे ॾिसो, आई डोंट बुक यानी आउं बुकिंग कान कंदी आहियां। वी चूज़ त असीं चूंडींदा आहियूं, देन नेगेटिव जो छा थींदो, वी डोंट चूज़ यानी असीं कोन चूंडींदा आहियूं या चूज़ करणु कंहिं शइ खे चूज़ करणु। सो स्लीप, यू स्लीप, तूं सुम्हंदो आहीं, नेगेटिव, यू डोंट स्लीप, तूं कोन सुम्हंदो आहीं, ठीकु आहे। अहिड़ी तरह यू रन यानी तव्हां, प्लूरल आहे त तव्हां भॼंदा आहियो, जो नेगेटिव, यू डोंट रन, ठीकु आहे, ऐं तव्हां कोन भॼंदा आहियो। ही रीड्स, हू पीअंदो आहे, ही डज़ंट ड्रिंक, रीड्स न ड्रिंक, ही ड्रिंक्स, हू पींदो आहे, ही डज़ंट ड्रिंक। हाणे में ॾिसो प्रेजेंट सिंपल में पाण वर्ब खे एस ॾींदा आहियूं, ही ड्रिंक्स, पर नेगेटिव जॾहिं सेंटेंस ठाहिबो त इन में डज़ में एस अची वई, ठीकु आहे। त ड्रिंक खे एस कान लॻंदी, इन ॻाल्हि जो ख़्यालु रखिजो, ठीकु आहे। ही डज़ंट ड्रिंक, ही ड्रिंक्स, ही डज़ंट ड्रिंक। यादि रहे त डज़ में एस फॉर्म अची वियो आहे, इन लाइ ड्रिंक में एस कान लॻंदी नेगेटिव्स में। सो एस फॉर्म ते घणो फोकस कजो। नाउ शी वेट्स, सो शी डज़ंट, एस अची वई, डज़ में वेट, तो ही इंतज़ार कान कंदी आहे। लेट्स सी अनदर एग्जांपल्स। इट फ्लाइज, इहो उॾामंदो आहे। इट जो मूं तव्हांखे ॿुधायो त इट जेको आहे उहो के जानवर खे या के बेजान शयुनि खे जे बदिरां जेको आहे यूज़ कंदा कयो इनखे, ठीकु आहे। हीअ जेको आहे के पर्सन लाइ इस्तेमालु न कयो। सो इट फ्लाइज, इट डज़ंट फ्लाई, ठीकु आहे। हाणे आई एस फ्लाइज, ठीकु आहे, एस फॉर्म लिखियो पिया, नेगेटिव जो डज़ एंड वापसि फ्लाई अची वेंदो, ठीकु आहे। इट फ्लाइज, फ्लाइज जेको आहे उहो फ्लाई जो एस फॉर्म आहे। दे ड्रॉ, दे डोंट ड्रॉ। आई मेंट, आई डोंट meant. Then you break, जो negative, you don't break. He drives, he doesn't drive, ठीक है। She wakes up, she doesn't wake up. It drinks, it doesn't drink, ठीक है। स्टूडेंट ये इस फॉर्म में खास ख्याल रखो, वरी ताकीद कयां थी, ड्राइव्स, ही ड्राइव्स, ही शी इट्स अगर वर्ब के एस फॉर्म यूज़ थींदो आहे, ठीकु है। इनका अलावा नेगेटिव में
डज़ में एस अची वई, ठीकु आहे। ही डज़ एस फॉर्म पाण यूज़ करे छॾियो त ड्राइव वर्ब जेको आहे उहो सिंपल ईंदो विदाउट एस, छो जो एस डज़ में अची वई, ठीकु आहे। इन ॻाल्हि ते फोकस कजो। प्लस इन जी जीअं तव्हांखे ॿुधाई अथमि प्रैक्टिस कजो, मूं त मीनिंग तव्हांखे ॿुधाई आहे। इट फ्लाइज़ इहो उॾामंदो आहे, इट डज़ंट फ्लाई यानी कोन उॾामंदो आहे। दे ड्रा इहे ठाहींदा आहिनि, दे डोंट ड्रा इहे कोन ठाहींदा आहिनि। इहे आई मेंड हिकिड़ो वर्ब आहे जेको पाण रिपेयर कराईंदा आहियूं न कंहिं शइ खे, लाइक अगरि कंहिंजे शूज़ आहे उहो टुटी थो पए त पाण उनखे मेंड करायूं था, ठीकु आहे। रिपेयर जीअं थींदी आहे न का शइ, उहो वर्ड मेंड जी मीनिंग रिपेयरिंग आहे, ठीकु आहे। सो मरम्मत करणु। सो आई मेंड यानी आउं मरम्मत कराईंदी आहियां या कंदी आहियां, देन आई डोंट मेंड, ठीकु आहे। एंड यू ब्रेक, यू जेको आहे सिंगुलर, तूं भॼंदो आहीं। अगरि प्लूरल खणूं त तव्हां भॼंदा आहियो। यू डोंट ब्रेक, तव्हां कोन भॼंदा आहियो। ही ड्राइव्स, हू हलाईंदो आहे। ऐं ही डज़ंट ड्राइव, त हू कोन हलाईंदो आहे। शी वेक्स अप, उहो उथंदी आहे। शी डज़ंट वेक अप, उहो कान उथंदी आहे। इट ड्रिंक्स, इहो पींदो आहे। इट डज़ंट ड्रिंक, इहो कोन पींदो आहे। सो स्टूडेंट पंहिंजा पॉज़िटिव सेंटेंस ठाहे उन्हनि जा नेगेटिव ठाहियो, ठीकु आहे। प्रैक्टिस कयो, सुठी प्रैक्टिस कयो। अगरि मीनिंग रिपीट कंदा वञो त बहितर आहे, जेतिरी मीनिंग थी सघे थो। इन बेसिक में मूं तव्हांखे पहिरीं चयो त पढ़ी वठो, अॻियां हली पोइ मीनिंग कान थींदी। तव्हांखे मीनिंग यादि हुजणु खपे ऐं मीनिंग खे मटाइजो न, ठीकु आहे। जीअं की मीनिंग तव्हांखे बेसिक में ॿुधाईंदी बि वञा, उन ई मीनिंग जे उन ई तरीक़े सां मीनिंग कंदा अचो त बहितर थींदो। मीनिंग चेंज कंदा त तव्हांजे लाइ मसइलो थींदो अॻियां हली, अगरि तव्हांजो बेस सफ़ा ख़राबु आहे त, ऐं बेसिक खां तव्हां प्रैक्टिस कयो पिया त, ठीकु आहे। सो दैट्स ऑल फॉर नाउ। पंहिंजो प्रैक्टिस कजो नेगेटिव एंड पॉज़िटिव नंबर्स, नेगेटिव सेंटेंसिस एंड पॉज़िटिव सेंटेंसिस खे। इंशाल्लाह नेक्स्ट वीडियो में तव्हांखे असां हाणे इंट्रोगेटिव सेखारींदासीं ऐं लास्ट में प्रेज़ेंट सिंपल जी प्रैक्टिस कीअं करणी, तव्हांखे उनजो तरीक़ो बि सेखारींदसि, ठीकु आहे। त पॉज़िटिव, इंट्रोगेटिव ऐं नेगेटिव गॾे इन्हनि जी प्रैक्टिस कहिड़े कहिड़े डिफरेंट तरीक़नि सां कई वञे। सो जेको तव्हांखे कमु मां ॿुधाईंदी त तव्हां महिरबानी करे हिन ते अमल कंदव त इंशाल्लाह तव्हां जल्दी हिन खे इम्प्रूव करे वेंदव। दैट्स ऑल फॉर नाउ, थैंक यू।